ससुराल में जइमिन हे तो वहाँ खाना मिलल कर तो एक रोटी छोड़ देल करल कर, यही नियम होवे है। नहीं तो कहते तू पहुनवा बड़ी भूखाड़ू है। कहाँ जाए थे रे बेटा, बड़ी पेन उड़ के रे। एक काम करिए भाई, तू गांजो धीरे धीरे गांजा हम ससुराल सो लिया भैया। अरे तोरा ससुरिया सो जाओ रे, देखी ना इन्हें 72 काम पसरल है। अच्छा हम कल चल अबे ना, तू बड़ी टेंशन लेता है। अच्छा एक काम कर बेटा, ससुराल जाए था तो लेके आई हैं। कौची बाजी? अरे कुरमुथा बाड़की के लेके आओ गए थी और कोजी का हो। ठीक हो बाजी, तोरा लगे तो कि बिना ले ले चले हुए हम। अच्छा ठीक हो बेटा, ठीक हो, जो जरा जल्दी चलाई हैं। Oh no. प्रणाम बाजी। आहा खुश रहा हमार लाल, जुग जुग जी है बेटा, लाख बरिस। Oh no. बैठा ना बेटा, बैठा ना, कने के लगे अगर पहुनवा आयल छी जरा लोटा पानी ला करके देवा गे। ले पानी आखा मने कुछ खड़ा बैठल ना जाओ। नहीं यार हमरा तो पूरा चिकन अग्नि गे। जी ऐसे कुछ फटा अनियन वाला जी बाजी एथी कुछ कहता थी। और सब बेटा घरे देने के खाल समाचार सब ठीक हो? हाँ बाजी मिला जुला के सब ठीक के हो। और हमर समधिनिया के का समाचार है बेटा, ना बतैल है। तेरी बहन के बुढ़ाठिया कितना रंगबाज है, हम मैं बारे में पूछे। तब बतैल है ना बेटा, कैसा ना थी हमर समधिनिया? ना वो सब तो ठीक है थी बाजी, देखा ना हमारे लिए भी दागिला। Oh no. अच्छा एबे कहला तो इतना बकाय था काले बेटा, 2-4 दिन जरा एने धान धूरा सब छिटा ले, जरा सरियाद है मिलजुल करके, तब तोहर बे कतिया के हम विदा कर दो। काहे ले रखो तोहर बे कतिया के रखे से हमरो कुछ फायदा है। समाज के लिए एकरी बहन की बुढ़ाठी हमरा से बोझा ढोगई तो। प्रणाम मैया। जिया रहा बेटा, उगल रहा, चलो ना खाना उना ना खेबा। चलन मैया आवाई खाना खाई है। ठीक हो बेटा, आवा तबला खाना उना लगवा भैयो। तेरी बहन के हमर ससुरिया दिनों पर दिन दम खखरे होल जेते। हे गे बेटा का करे थी, पहुनवा के बैठ गल तीन खाना ले जाके देई ना गे। एक काम करे ना मां, खाना लग ले आके तू ही खिया देना, हम जाती बर्तन में से। Oh no. ला बेटा खाना खा। तेरी बहन करी देखा कोची बेटा, जे नून सतुआ मिलो से खा, बाबूजी ने गेवे न कलतन बट बाजार की साग सब्जी ले जातन वाला, तू अटेंड अप चलेल हा। अच्छा कोई बात नहीं मैया, ऐसी हमार प्याज रोटी बहुत पसंद है, घिस देवी की। बेटा ससुराल में जमीन है तो वहाँ खाना मिलल कर तो एक रोटी छोड़ देल करल कर, यही नियम होवे है। नहीं तो कहते तू पहुनवा बड़ी भूखाड़ू है। तेरी बहन के रे मैवा कर कल एक रोटी छोड़ देवे, हम सब खाई ले जाती है। छोड़ हटाओ एगो छोड़ दइए। हां एक रोटी छोड़ देला ना खाइला, पेट भर गेले मैया, ले ले जाना अब ना खेबो। कौची करा बेटा, खाना उना खा लेला, चला ने हम बोझवाल गए जो तू गप गप फेंक दिया खरीनिया फिरिये में हो। चला चलन बाजी फेंक दइए, हमरा से ज्यादा है। बेटा मथवा में पकड़िए बान्हा ने किसान के बाल बच्चा ऐसे कोची कर ले है, जोरवा कर तो मथवा में। तू चुपचाप अलगावन बाज, हम पकड़िए ठीक बांध लिए। का बेटा लगा बोझवा पटाक दिया, माई के दूध ना पिला हल्का। ना बाजी बोझवा बड़ी भारी दम अड़का दे, जरा फिर से हल्का दा तू। काबे दहेजुआ बड़ा बोझा ढोराला है, जरा बहनी के ले तो साथ साथ ढोता थी ने। चुप रहना बे भैंस मारा, ज्यादा मोह लगा तो अपन बहनी के बोले ले आते हल ढो देतो हल। दहेजवा लेला रे बहनी तो ठीक लगा लो, ई घड़ी बोझवा ढोवे में कचमचा हा। यहाँ से जान में भैंस मारा जल दहिया पर भैंस नून लग रहे था। ससुराल में कोई इज्जत ना था, एकरी बहिनियन के कैसे घर जाएंगे बस जाता। काम करा बेटा अब रहे द कल ढोबैते, चल घरे खाना उना खा लिया, भूख उख लग गेलो होत। तब आज विदा कर देता, अभी टाइम हले सर सब राही निकल जीती हल। काहे लग बकाय था बेटा, आज भर रहा ने कल विदा कर दो। आज बुध दिन भी हो, बुध नहाए बुध खाए बुध बापो घर न जाए, कल बढ़िया दिन है, कल ही विदा कर दो। कहने के लगे पहुनवा मुहा धो लेल थी, लावा खाना उना दहा। खाना वाले जाकर के दही ने बेटा का तो पहुनवा मुहा धो लेल थी, ले जाई थी माँ। एक काम करी ने बेटा, कल लगा 4 गो रोटी देने से एक रोटी पहुनवा छोड़ देल थोना, एक रोटी कम दिया ही ने। ओह नो। ले माँ तू लेके दे ना, हम कुछ काम करी थी त। ला पहुना खा ला। तेरी बहन के कल 4 रोटी दिल, कल तो एक रोटी छोड़ दिल, आज 3 रोटी दिल, आज कैसे छोड़ी है? जे नियम तो करीन पड़त ले, आज छोड़ दे एक रोटी। काहे बेटा आज फिर छोड़ दे एक रोटी, खाइला ना? ओह नो। ना माँ ये पेटे भर न खाए, भर के लिए पेट। तब बाजी आजो विदा करवा हा कि ना करवा? घरे बड़ी बहू जे खिसियाई थे, जीवित बड़ी गाड़ी गलौज करता थी। अच्छा बेटा तू टेंशन काहे ले ले था, आज हम तोहरा विदागी कर देबो। जानवे करा कि बेटी के विदाई में कितना झंझट होवा है, लेट कुबेर होबे करा है, ना होवे तब तू जा करके खानवा उनवा खा ले। कहने के लगे खानवा उनवा बन लाए, ना होवे तो पहुनवा के खानवा उनवा खिला दा ने, तो आने में तो अभी बड़ी लेट होता है, पहुनवा भूखले रहता थी। रहे दन बाजी हम खा लेवे, भूख लगले है। आ दूध बेटा तू जाने घरे खाना उना खाने जा करके, तो तू लजाइत रहल करल करल करा है अपन घर। आओ पहुना आवा बैठा, खानवा लगावा या खानवा खाला। रोज तो पहुनवा एक रोटी छोड़िए देथिन, कितना सुन खाथिन हमरा समझ में ना आवे। लाओ आज 2 रोटी देइए। ला बेटा खा। तेरी बहन के रिया 2 रोटी देलथिन, रोज रोज की सब धंधा बना लेलथिन, खाइए कि छोड़िए, लाओ आज एक ही रोटी खा लिए। कहान बाजी जल्दी करे, बहुत लेट हुए थे तब। Oh no. अरे का करवा बेटा, औरत के झमेला में सब होबे करल करल करा है ना बाजी, जरा जाके कहा ना जल्दी करता थी। आगे कोची करा, आगे जरा जल्दी करा रे, पहुनवा के बकायदा थी। जरी जल्दी करी बेटा, पहुनवा खिसियाई थथुन। Oh no. अच्छा एक काम करा बेटा, दहेजवा में तोहरा जे गैया मिलो है अपन ले ले जाही, या कोई चरावे बजावे वाला है ना हाथी, फिर कोई सफर के जीतो तोहरा धरे। ठीक है बाजी साथ लेके चल जेबे, नीचे बनल है। आगे बढ़ जाइए। एक काम कर रहे हो, ले ले जा मशीनवा पर गैया पानल हो, से जा करके गैया खोल लिया ले ले जी। अच्छा हां हां उमे पानल हो ले ले जी। हां और बढ़िया से जरा नीक सूख से रखिया। ठीक ठीक चल जा बेटा जो है वो। जो बास्केट उसके दो जाकर संगे ले आओ। खुश रह बेटा, दिया उगल रहा है। खुश रह रे, इतना दिन ससुराल रह भाई रे, घर भी काम धाम हाले रे। दान दहेज ले रहन बाजी। ससुराल दिन निकल जल कर। तो कोची मिलो दान दहेज? वही गाय मिल। कैसन गाय रे? साउंड। हां देखी देखी ना बाहर एक बांध ली। अच्छा ठीक चल ठीक है, करके लगवान के बड़ी दिक्कत हलै, दूर माथा में बड़ी चला बिना त्रास के लिए है। पहला लेकर अगले बाप का है गाले ले लिए। अभी तो पूरी से पूछा है बोराग में जाके जाएगा तो जगह पर बंद रे रे बारन का बारे में इधर धूप के घर में आवाज बोल। अरे अंदर पटका मार लो रे भाई, गैया के जगह पर पहला लेकर आने रे। पहला चलेगा तब जाके देखी तो तेरी भाई लगा हमें बाना लग गईया दू तो बाना ले गाय ले लेती भाई कौन पर ले रे दोनों बाना ले जी दू कोची ले दोनों पाछा हलती गाय हलती दू गाय ले बैला खोल ले का बैल खोल के चल ले बाजी।